मम्मी, ओ मम्मी, आंखें बंद करो। कोई है मारे ने बेटा रे कोटा, कोई वे घड़ी घड़ी में कणी कोई के ने कणी कोई के ने, आंखें बंद करावे बेटा, आंखें बंद करो जण तो थाने ठा पड़ जाई पूरी। अरे मम्मी, यूं कोई बोलो, सुभ सुभ बोलो नी। ले बेटा, एक करूं आंखें बंद, ले। ले, हुणे कोनी, आई जे झट, देखो नी, मारे आंखें बंद कराई दूं। Mummy, happy mother's day. अरे बेटा, कोई नाटक है, आंखें खोलूं के? खोल दो, खोल दो मम्मी। लो मम्मी, वो थोरे वास्ते गिफ्ट है। आज मम्मी रो दन है नी, अण वास्ते मैं गिफ्ट लेने आयो थोरे। अरे मम्मी तो जीवती बैठी है, मम्मी रो कदी दन वे रे? अरे बेटा, मरियो पसे हेंगो रो दन वे, थू पहले ही मम्मी रो दन करे रियो। अरे मम्मी, वो यूं नी है। अरे मम्मी, थने ठा कोनी, आज वो मदर्स डे है नी, जको पूरी सबोरी मम्मियों रो दन है नी, जण मम्मी ने विश करे, मम्मी ने कोई न कोई गिफ्ट लाइन देवे ने मम्मी ने खुश राखे ने। हाँ बेटा, एड़ा एड़ा खुश रोज राखता वो तो कोई वेवे। बढ़िया लायो बेटा, हार तो जोरदार लायो। मम्मी, थे खुश हुआ नी अबे? हाँ बेटा, मैं तो खुश हूँ। सासू जी, आपने सरप्राइज केड़ो लागो? मने तो बढ़िया लागो बींदणी। ओ, हुणो कोनी? हाँ, कोई भी बोल। मैं कोई केवती कि मैं क्यो मारी मम्मी ने गिफ्ट देवणो है। मदर्स डे तो मारी मम्मी रो दिन है, तो मैं ही गिफ्ट देऊं नी। अरे, थू काली वेगी, थने ठा पड़े कि नी पड़े? अरे, एड़ा महंगा महंगा कोई गिफ्ट थोड़ी देवीजे जको। अरे, होना रो भाव कोई है, थने ठा पड़े कि नी पड़े? अरे, मैं तो 4 महीना विया, पया राख राख ने कमाई कमाई, नीटा नीट ने मारे कोई 1-2 तोला रो ला सकियो, थने ठा है, 1 लाख रुपयो 1 तोला रो। अरे बेटा, थने ठा है, वो मारो गिफ्ट लायो के जको बींदणी ने मन नी भावे, जको बींदणी केवे के मारी माँ ने गिफ्ट देऊं। अरे थारी माँ ने एड़ो कोई गिफ्ट देवीजे कोई? अरे थने ठा कोनी, मैं नेनो घणो दोरो मोटो कीधो मारा बेटा ने। अरे सासू जी, तो मने मारी माँ घणी दोरी नेनी मोटी कीधी है। मने कोई मैं कोई ऊपर थोड़ी टपकियो जको। हाँ सासू जी, थारा बेटा ने थे घणो ही पाल पोस ने नेना मोटा कीधा हो, ने मारी मम्मी तो मने कोई नी कीधा, मने मीशो माथे ऑर्डर कीधी नी, जको झट देखो ने लाई दी दुकान माथू। हुणो कोनी, मैं कोई कह रही हूँ, मैं तो कोई नी जाणू, मारी मम्मी ने गिफ्ट देणो, मैं मां पीर जाऊँ, आज मने पीर जावा री घणी याद आई गई है। देख, देख बेटा, घर में थोड़ी बहुत खुशी वेवे नी तो बींदणी ने बिल्कुल बर्दाश्त नी वेवे कि आ घर में खुशी क्यों आई। अरे वो बेटो माँ ने लाइने क्यों दीदो, वो मने देणो सीजे नी। अरे सासू जी, थे ज्यूं होचना वो के ज्यूं थारे मन में होच दो, बाकी मैं कदी यूं नी केवूं के एनो री माँ ने क्यों लाइन दे ने मने देवणो सीजे ने। दई कोनी कोई, थारो ही बेटो है तो मैं ही मारी माँ री बेटी हूँ तो थोड़ो बहुत तो हक मारो ही वणे। अरे बींदणी, थने हावरे मेलियो पछे थने ठा है। अरे मायो है के वाणे रे घरे कोई चीज नी लेवे। अरे घणा माँ बाप तो एड़ा है नी, वाणे रे घरो पाणी तका तक नी पीवे। तू गिफ्ट देवा री बात करे री है। अरे तो मैं कोई एड़ा होना सोंदी देवा री थोड़ी केवूं, मैं कहूँ होना दो ने सोंदी दो। अरे मैं तो यूं केवूं कि मारी माँ तो अतरी दिल री मोटी है नी, एक अतरी 500 रुपया री हाड़ी ले जाइन वने देऊं नी तो वा अतरी खुश वई, अतरी खुश वई कि मारी बेटी मारे वास्ते हाड़ी लेने आई है। अरे मारी माँ रे वास्ते यूं रुपया मायने नी राखे, रुपया यूं चीज मायने राखे कि आ चीज मारी बेटी लाई दी है। अण वास्ते यूं थोड़ी है कि मारे कोई के 2 तोला रो हार ले जाणो, 3 तोला ले जाणो के 1 तोला ले जाणो, मारे होना सोंदी नी सीजे, मारी माँ ले ही कोनी मां कनू। हाँ, तो होना सोंदी नी लेई तो हाड़ी थोड़ी लेई जको, हाड़ी क्यों ले जावणी? अरे थे हुआ वो बाळो, अरे थने अतरोक नी कह सको के अरे मम्मी एक हाड़ी ले जाई तो कोई फर्क नी पड़े ने मोई जईन आई जाओ। अरे यूं समझो के संसार में चार माँ बाप है, चार। एक माँ ने खुश कर दी, जण में कोई नी, यूं नी के मारी लुगाई री माँ है, वणा कने जईन आवो। एक अतरी हाड़ी ले जाओ, छोटो मोटो, मैं तो कहूँ 1 किलो केला ही ले जाइए तो मारी माँ खुश हो जाई। एड़ो मोटो गिफ्ट रो ठेको थोड़ी है। अरे मम्मी, अतरो कह रिया तो मैं जईन आवो हो। हाँ बींदणी, जाए जको चोखी बात है, यूं कर जा रसोई में जा, रोटी हाक बणाइन जा। देख, एना तपणा में आपो साती कुटा वे कोनी, आपो अतरा करो कोनी। जब सा रोटी हाक बणाइन फिर जाओ भले। अरे बेटा, बींदणी सो केवती, अरे थू है के बाजार जाए, दीवानो लेन जाइजे। अरे मैं तो केवूं थू 1 किलो बढ़िया केला लेने पर जाइजे। अरे आ बींदणी केती सोनी अने अड़ियो कोई है कि मारी माँ रे हाड़ी ले जाऊं। अरे आ कोई के थू मने गिफ्ट लाइन दीदो नी, जको अने जीव दोरो वे के मारी माँ ने ले जाइन देऊं। जण वास्ते मैं तो यूं केवूं कि कोई ले जाइए थोड़ो बहुत, एक घणो खर्चो करजे मती। थने तो ठा है के रुपया कतरा दोरा कमावीजे, अणा रे तो जबान हाले खाली, मैं ही लेन जाऊं, मैं ही लेन जाऊं। ये ठा नी कमावे जणा ठा पड़े वणा ने। अरे मम्मी, थू टेंशन मती ले। अरे मैं तो कोई एड़ी चीज ले जाऊं जको कोई रे हस्ती वे के जको लेऊं, थने तो ठा ई है। मने एड़ा महंगा हैंगा, मैं तो ठीक है, मैं थारे वास्ते लाई, मैं क्यो मारी माँ जन्म देवण वाली है नी, जण वास्ते मैं क्यो, आ मैं तो माँ ने खुश कर दूं, जो माँ वास्ते लेने जाऊं, जण वास्ते थारे वास्ते लेने आई। अरे हाउजी वास्ते एड़ी महंगी चीज थोड़ी ले जाऊं जको, हाउजी वास्ते मैं ले लूं। ने जावा दे माँ आई थारे हैंग दन मुंडा कने काम करे, अरे अने फिर ले जाऊं आज तो आई राजी रही। थने तो ठा है माँ के हैंग केवे के घर री लक्ष्मी वेवे नी तो वणा ने राजी राखणी, वणा ने खुश राखणी, तो पूरा घर में हैंग लाभ लक्ष्मी बढ़िया वेवे। जण वास्ते मैं तो अबार लेने जाऊं ने अबार 2 घंटा में फिर पाछी लेने आऊं ने। सासू जी, रोटी हाक कर दिया, हैंग काम निवेड़ दिया, अब मो जाऊं? हाँ, जाओ बीनणी, ते सुबह टेम माथे अबार पाछी आई जीजे, हवेर थी देख टेम माथे उठ ने रोटी हाक करना है। हाँ मम्मी, हमार आवां, तू टेंशन लेइस मती। भाई साहब, कोई बढ़िया वाली हाड़ी बताईजो। हाँ, हाँ, देख लो कैसी लेणी है। अरे, लेणी वे जको ले ले कोनी, क्यों बापड़ा रो अतरो विकोड़ो करावी रियो है? अरे, ये कोई फोकट में थोड़ी तैयारी है, विकोड़ो करावी रियो। पसंद आए जको लूं नी। भाई साहब, कितने रुपये हो? 1000 रुपये हो। लो, हालो जटा जटा में। हाँ, हालो, हालो। सासू जी, प्रणाम करूं। वाह सा, वाह, खुश रहो जमाई सा, आज जोरो बतो कीधो। मम्मी तड़ेम करूं, मम्मी कीकर हो, ठीक हो? हाँ, मारा बेटो घणा खुश रहो, लाभ लक्ष्मी दो, ठीक हूँ बेटा, देख बैठो हूँ जोरदार। लो पावणा सा हेटा बो। मम्मी, ओ मम्मी, हैप्पी मदर्स डे। लो मम्मी, आ हाड़ी थारे वास्ते लेने आई हूँ मैं। अरे बेटा, एड़ी महंगा भाव री हाड़ी मारे वास्ते लेने आई। ए बेटा, अतरो खर्चो क्यों कीधो हुआनी रो? अरे मम्मी, मैं तो हर वेळा लेने जाव रिया हूँ नी, मैं तो एक वेळा तो लेने आया। एक साल में एक ही दिन आवे मम्मी रो दिन, जको वण दन तो कोई न कोई मम्मी ने गिफ्ट देणो सीजे। मम्मी, भाभी हन गया? अरे बेटा, आ थारी भाभी के मैं पीर जाऊँ न, आज मारो दिन है, जको मने तो जाणो पड़ी, जको मैं तो कियो थारी माँ तो बैठी है, दिन काना वे। जको के हाँ, हाँ, सासू जी, वो तो मदर्स डे, मने तो नाव ही नी आवेड़ो। जण वास्ते वा तो वही पीर गई। हमें कोई करूँ, पावणा आया ने, हमें सा वणाऊँ ने। मैं जाऊँ बेरो सा वणाई लाऊँ पावणा रे। अरे सासू जी, गर्मी घणी पड़े री है, सा री कोई तकलीफ देखो मती थी। अरे मम्मी, पावणा है तो कोई वेगो, पावणा तो घरे ही से है मम्मी, ये कोई करे? अरे बेटा, पावणा री मोन मनवार तो करनी पड़े। अरे हावरे आया पावणा, हावरे पहली बार है, आ पावणा तो काम ना धंधा में अतरा आवे कोनी, हमें आया है। अरे मम्मी, एड़ी गर्मी में थारा पावणा सा पिए कोनी, मैं यूं करूं नींबू शिकंजी बनाई लाऊं, नींबू है माय? हाँ बेटा, नींबू तो माय फ्रिज में पड़िया वही, जाइन शिकंजी बनाई लाई दे। कीकर पावणो ठीक हो, काम धंधा ठीक हाले? कोई मारी सोरी बढ़िया काम करे कि नी करे? अरे सासू जी, काम धंधा भगवान री कृपा हूँ हैंग बढ़िया हाले। ने मैं तो केवूँ थोरी सोरी बढ़िया जोरदार घर में बढ़िया काम करे, ने अपोरे राम जी री कृपा हूँ सब सुख शांति है। सासू जी, आज थोरी बेटी ने घणी याद आई गई के केवे के मारी मम्मी कने हालो, ने मने मारी मम्मी री घणी याद आई, जण फिर मैं केवा हालो कोई कोनी, मम्मी कने जाइन आई जाओ। हाँ पावणा, वो तो काम बढ़िया कीधो। अरे थाने तो ठा ई से कि माँ बेटी रो एक केड़ो रिश्तो वे। अरे बेटी रे वास्ते हाथण के तो माँ, कोरे बेन के तो माँ। अरे बेटी कोई भी चीज वे तो अतरीक अतरीक बात माँ ने बता सके। अरे थाने ठा है माँ भी कोई भी जीव हल्को करनो वे तो बेटी ने बताओ, कने को। लो मम्मी, हमें शिकंजी पी ली ने हमें मो जाव रिया। देख मारी सासू जी थाने ठा है के काम करनो है, जको के पाछी झट आई जे। अरे बेटा, थारी भाभी तो अठे है कोनी, आई कोनी ने। रुक रुक, मैं मांयती पया लेने आऊं भाई, पावणा आया है, नाळेर तो देणो ही पड़ी। लो सा पावणा, वो नाळेर ने वर आईजो। ले बेटा, 1100 रुपया, थार हाड़ी पे लाईजे। अरे, आ थारी भाभी घरे कोनी नी, जण वास्ते पछे मैं क्यो पैसा दे दूं। अरे मम्मी, 1100 1100 काना देवो? अरे थे कोई बड़े गळे कमावण थोड़ी जाओ जको। अरे बेटा, टेंशन मत ले, अपन तो मोदी जी दे रिया है, पेंशन आवे री है, लो। वा सा जाओ मम्मी, और हावळ रहिजो। हाँ, जाओ बेटा रेन।